सच में खाता में जाई खाता में कोई आपके घर में कर जीवन है कि फोन के सुनो ना दाल भात खाए तो ओई में भेज दियो खाता में हेलो साहब हेलो नमस्ते तेल लगा के हमारा खातिर फोन आइल बा नमस्ते मत कर हमार बाई ठीक है मैम रख रहा हूँ गुड नाइट गुड नाइट कहता पैसा डाले के बा अरे आया तोरे नाम से पूरा हम मिले वाला रहा समझली ना तुम्हारे बातिया गड़बड़ा दे कैसन पैसा अब काटी ली तार माई के अब काटी ली छिनरो आ गई का फोतर उठा ता नाम ना बतिया बाब ना बतिया ओम के पटावा को त सही समय बा समय खोजता अरे उ लोन दे चाचा तोरे नाम से लोन अप्लाई करे रह जाऊ ए लोन मिली हम ना लेम पैसा हम कमा लेबो तना गड़बड़ा दालू तार जीविका वाला पैसा है 10,000 चलो आधार कार्ड से निकाले बाजारे चलो सही हो बाजार रे हो चलो बाजार में टमाटर के मटा सुना पैसावा निकली त का खरीदबू पैसा निकल बना के अपना के का की नाम ले खीरा लौका नेनो भंता की नाम उकुल का करबू खाए खातिर पागले हरु कौनो तू बढ़िया बिजनेस करे खातिर पैसा मिलता चल 10,000 में कौन बिजनेस होई हो चूड़ी के दुकान खोली हो चलो हां चोली के करब चोली के कच्ची अच्छा चल बाजार में कितना दूर बाजार बा हो मैया ए बाबा आ लिंक फेल बा हई कमन लैपटॉप हो पान ना रहल पान के डाटी पर काम चलावल जाला ओ पान की डाटी हो आ लिंक फेल बा सब फेल बा सबके निकाल दला हमके दूर दबावत हवा अरे बाबा सुबह से माथा लोग हटा हमके बात कर ऐसे ना हो का हो हमारा पैसा निकाल के 10,000 रुपया आइल बा कैसा 10 रुपया आइल बा मैं जेब काम आइल बा तोहरे आइल बा आधार कार्ड तू जानो साहब खत्म हो का आधार कार्ड तभी ना पैसा निकली आधार कार्ड तो भतार के पास बा ई साहब पागल है का हो है ने बताओ तनी ई रखले भी अपने चोलिए में धक्का निकाल के ना रे ई ना मजा होता ना दे ए चाची आज सुबह से लिंक फेल बजा जा ए तो पढ़ावा लिखावा अपना लिंक के कैसे फेल हो जाता हो सर्वर डाउन बा कोई के नहीं के ना ए जे पूछला माता लोग के केहू के लिखो ना पैसा पूछा तो ए छिनरो लोगन तो लोगन के 10,000 रुपया खाता में आइल हो केकरा खाता में आइल हो 10,000 अरे हाथ उठाइए तो दुर्गा माई का स्थान पर बनी जा झूठ मत बोलो जा केहू झूठ बोली तो खाता में से गायब होला के कर जीव का पैसा आइल बा 10,000 रुपया केहू बताई अपने पैसा के बारे में केहू कोई की नहीं खेल दोबारा लेवे के चक्कर में अच्छा ठीक है बस ए चाची आइल है पैसा बतावो नहीं कि हमारा आइल बा सर्वर फेल बा काल है तार सरवा कहां बा बुलावो का तो हम बताती कैसे फेल बा बुलावो सरवा के ए चाचा हो हाय सुबह से बेचारा कबे के हाथ रगड़त रह गोड़ रगड़न तबो नहीं खेली कल का रगड़ याद ले बाड़ी तेरी आइता देखा इनका फिंगर कहां लगवा तो लगवा दे रगड़ काम नहीं है कर का काम नहीं कर लिंक फेल ए साहब एक बार वो थूक लगा के डालक तो बहुत तेज काम करी लगावो आई हो अरे कोना का फोन बता हो गई फेल बा तो फेल बा ए एगो काम कर हमार लगावो छोड़ो हमार लगावो और फेल बा काल आई जा सुबह अब सुबह गप होई ए छिनर कटावा से कमाई का मान दो बुझाई ना हमर पतोई माथा उठ कर दिया माथा उठ तार मामा ब्रह्मांड में आग लग जाए ए जे
धारी अचार दो के मुर्गा में छील दी पैसा नहीं मत पतो ए जे खसी लेका उल्टा टांग दे आ पीछे से पेटो ताल फाल दे कहत नहीं आज लिंक फेल बा काल हली काने खातिर पैसा हमके आज ना पैसा कैसे कहत बा नानी करी कैसे रे कैसे कहत कबेला बात में समझाओ प्यार ये जो नागी ले लौका 10 लाख मारे ले साहब बात के रहा पूरा एकदम ललटाप लगा दिया गड़बड़ाई शटर गिरा भाग शटर गिरा एक सास नहीं पैसा ना निकले काम घरे चल हां चल अब तू घरे हम घर ना जाएंगे पैसा दे अरे चल ना क्या कर कहत चल गलिया छिनरी मारतिया सास के नाम पर कलंक पर हो रहा खत तू हमर पतो ना रहत तो तारे हम बताई तू हमर सास को तो अपन जंघिया में दाब के मुआ देती साफा तनी दब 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 ना आप नीचे आ ना आओ छिनरी आई रे आओ एक खिलवाड़ी चल तू घरे चल तब एकरा बता तने अपने बेटा ले तारे कपड़े भाई चल बेटा का करी हो तो वे बात चोली में हाथ डालेला था गेलो थोड़ा पानी मंगा दी थोड़ा एगो रिकॉर्डिंग बजा दी जाए नीचे आ जाए एगो रिकॉर्डिंग लगा दी डॉक्टर साहब ऑपरेटर साहब एगो रिकॉर्डिंग लगा दी तब तक ठेकेदार जी बिजली बारू का टीम नहीं का ऑपरेटरवा के माई बहन होती है ऐसे नहीं कि लगावा जल्दी छिना रहा कहाँ जाता रुजा ओ अच्छा फतार बिना नहीं के मन लागत घरे जाके कबाड़ी बंद करे के मन बा आ रो लोग तो लोग मैं खेला समझोता नहीं हम अपन समय निकाल के अपन मामला के हाथ गोड़ बांध के घरे छोड़ के तो आने नहीं के चलते आ तो लोग माने घरे ही जाके चक्कर में बाल जा खेला बेला करे खातिर जाते हमरो मन करता सास माई घरे चला ना घरे चला ऑपरेटर जी सुबेरे